जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, सबसे ज़्यादा जेन आप मन के अभी रिक्वेस्ट है ना, वो आय साबूदाना के रेसिपी। तो आप मन कहाथो कि साबूदाना के बड़ा दीदी, साबूदाना के खिचड़ी या फिर साबूदाना के जे पापड़ के रेसिपी आप ह दो, अइसे कहिके। तो आज मैं आप मन बर लेके आ हूँ साबूदाना के बड़ा के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, आप मन के रिक्वेस्ट होने वाला है पूरा। आज के रेसिपी रही साबूदाना के बड़ा, जो कि बहुत ही आसान तरीका से आप मन ला मैं बनाए बर सिखाहूँ और कम से कम सामान में, जो भी सामान आपके घर में उपलब्ध होही ना, बस वही सब चीज़ से बना के तैयार करबो। तो चलो संगवारी हो, देखो, एकदम ध्यान से देखो और बिल्कुल भी स्किप मत करहू। अगर आप मन स्किप कर दो तो आप मन ला कोई भी चीज़ समझ में नहीं आही। अब आप मन फिर गलती करहू और बाद में वही ला मोला कमेंट बॉक्स में पूछो कि दीदी एकर कैसे करन। ओकर सेती कहथों वीडियो ला पूरा देखे करो ताकि आप मन ला समझ में आए। तो चलो संगवारी हो, देखो कि कैसे बनाथों मैं ह बहुत ही आसान तरीका से साबूदाना के बड़ा, और बहुत ही स्वादिष्ट बनही। त अगर वीडियो आप मन ला पसंद आथे त लाइक करो, संगे संग शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो चलो शुरू करथन। त संगवारी हो, साबूदाना के बड़ा बनाए बर मैं करा ले हूँ साबूदाना 2 कटोरी ले हूँ, और एला हमला 20 मिनट बर भिगा देना है। एक बात के ध्यान रखो आप मन ह, 20 मिनट से ज़्यादा आप मन ला नहीं भिगाना है। भिगाए से पहले एला आप मन ह एक से दो बार धो सकथो, और पानी भी आप मन ला ज़्यादा नहीं डालना है, अतका डालना है कि साबूदाना भीग जाए। तो देखो संगवारी हो, एला मैं ह 20 मिनट बर भिगा देथव, और ओकर से ज़्यादा अगर आप मन भिगाहू ना, तो बिल्कुल पिचपिचा हो जाही। और एकर बर मैं ले हव प्याज, लहसुन, हरियर मिर्ची, एकर कढ़ी पत्ता ले हव, मीठा नीम के पत्ती, फर वाले धनिया ले हव संगवारी हो, नमक ले हव, और मैं ले हव चावल के आटा। एकर आप मन ह देखो, हरियर मिर्ची, धनिया और मीठा नीम के पत्ता ला मैं ह पीस ले हव संगवारी हो। अब साबूदाना के पानी ला निथार के मैं ले ले हव, ओमे डाल दे हव पीसे हुए मिर्ची अउ धनिया एला अउ प्याज ला डाल देना है, अउ कुटे हुए लहसुन ला डाल देना है, सब चीज़ ला मिला देना है, नमक ला मिला देना है, अउ एला बहुत ही अच्छा से हमला सानना है। एमे सब चीज़ ला एमे डाले के बाद बहुत ही अच्छा से सानना है। देखियो, सब चीज़ ला मैं एमे डाल दे हूँ। अउ हमला उबले हुए आलू लेना है, उबाल के आलू रख ले हूँ। त 2 कटोरी है संगवारी हो, तेकर बर मैं दू ठन ही आलू ला डालहूँ, तीन आलू नहीं डालों। मैं करा तीन ठन आलू उबाले रहे हूँ, पर मैं दोए ठन ला डालहूँ, काबर कि दो ठन एकदम सही होइसे। जब मैं एला बांध के देखे हूँ, त बंधा गे आसानी से। बस हमला वतकी चाहिए, बहुत ज़्यादा आलू के इस्तेमाल नहीं करना है आप मन ला। जब आप मन सानहू ना, त आप मन ला लगही कि हाथ में जब पकड़हू, त ये बंधा जी, एकर से बड़ा बन जी, बस वतकी आप मन ह डालू। अउ आप मन सोचो कि चाउर के पिसान ला काबर ले दीदी ह कहिके, त चाउर के पिसान ला डाले से कुरकुरा बनही संगवारी हो। अगर आप मन डालना चाहो त डाल सकथो। अउ मैं ह 2 चम्मच ले हूँ, पर अतना ला नहीं डालों, काबर कि आलू से ही बहुत अच्छा बंधा गे है। त आधा चम्मच ही मैं चावल के आटा एकरा डाले हूँ। आप मन चाहो तो 1 चम्मच डाल सकथो या एला स्किप भी कर सकथो, एकर बिना भी बन सकथे। त आधा चम्मच चावल के आटा डाले के बाद एला बढ़िया से मिला देना है। अउ एकर अगर आप मन ला अदरक पसंद है अउ कोई चीज़ पसंद है तो ओला भी आप मन ह डाल सकथो। अउ एकरा देखो संगवारी हो, बढ़िया से साने के बाद जतका भी बड़े हमला चाहिए ओकर हिसाब से मैं हाथ में गोला लेत हूँ अउ ओला बड़ा के आकार देत हूँ। अउ अइसने ही मैं सबो बड़ा ला बना के पहले तैयार कर लूँ। बनाना बहुत ही आसान है संगवारी हो, बस आप मन ला जतका बड़े चाहिए ओतका बड़े गोला लेना है और ओला थोड़ा सा चपटा कर देना है। हाथ में लेके बड़ा के शेप आ जाही। अउ एती में तेल गरम होए बर रख दे रहूँ संगवारी हो। त एकरा देखो तेल ह गरम, एकदम गरम तेल हमला नहीं चाहिए। देख सकथो आप मन ह, बहुत ज़्यादा गरम नहीं होही, मीडियम ही गरम ही। बस अतकी में हमला बड़ा ला डालते जाना है, काबर कि अगर तेज गरम में आप मन ह डाल दो त बड़ा ऊपर से एकदम बढ़िया से लाल लाल हो जी अउ अंदर से कच्चा रह जाही, है ना। साबूदाना के बड़ा ह एकदम कुरकुरा बनथे तभे अच्छा लगथे संगवारी हो। त एला कुरकुरा बनाए बर हमला धीमे धीमे आँच में एला पकाना है। एक घाव के एला पके में कम से कम आप मन ला 7 से 8 मिनट लग सकथे, 6 से 7 मिनट तो कम से कम लगहीच आप मन ला। ये बात के आप मन ह ध्यान रखो। अउ कई बार कई झन के गैस कम ज़्यादा जलथे, तेकर हिसाब से भी निर्भर करथे संगवारी हो। बस आप मन देखो कि धीमे धीमे आँच में एकदम ललियात ला, कुरकुरात ला आप मन ला सेकना है। जब आप मन ओला छूहू ना, कुरकुरा लगना चाहिए, वतका आप मन ला एला सेकना है। त एकरा देख सकथो संगवारी हो, शुरुआत में मैं बहुत ज़्यादा अकन नहीं डाले रहे हूँ, कम ही डाले रहे हूँ, काबर कि एक दूसरा से चिपक जथे, है ना। त आप मन ह देख के ही डालहू। अउ ये देखो संगवारी हो, मैं निकाल ले हूँ, कतेक सुंदर एकर कलर ह दिखत हे। अउ अइसनेच हम दूसरा घाव अउ डाल देबो। अउ अइसने सबो ला बना के तैयार कर लेबो। त देख सकथो आप मन ह, एक के ऊपर एक अइसने डालना है, अलग-अलग जगह में डालना है। अलग-अलग जगह में डालहू त बिल्कुल भी नहीं चिपके संगवारी हो। अब ये देखो कैसे फूल के बढ़िया ऊपर आ गे हे। अउ दोनों कोती ला हमला एकदम बढ़िया से ललियात ला सेकना है। जितना अच्छा से एला सेकहू ना, उतना ज़्यादा स्वादिष्ट लगही। एमे प्याज के स्वाद बहुत बढ़िया आथे संगवारी हो, त आप मन प्याज जरूर डालहू। फर वाले धनिया में डाले हूँ, ओकर स्वाद बहुत बढ़िया आथे, वहू ला मैं पीस ले रहे हूँ, त जरूर से आप मन भी ओला डालहू। तो ये देख सकथो संगवारी हो, एकर बढ़िया से ललियात ला हमला सेक देना हे अउ अलट पलट के एकर कलर ला बदल लेना हे। साबूदाना के बड़ा ला आप मन ह उपवास ह ओमे भी खा सकथव। बस अगर आप मन ह नॉर्मल नमक नइ खाव, त ओकर जगह में सेंधा नमक के इस्तेमाल कर सकथव। अब ये बहुत ही हेल्दी नाश्ता हरे संगवारी हो, एला लइका मन भी बहुत ज़्यादा पसंद करथे। तेला आप मन टमाटर की चटनी संग, सॉस के साथ, जेकर संग भी खाना चाहो खा सकथव। ते देखो संगवारी हो, जब मैं निकालत हों ना, तब थाली में ना एकर आवाज़ एकदम कुरकुराए वाले आवत हे, जैसे कि आवाज़ आथे ना कुरकुरापन वाले के, वैसे आवाज़ आवत हे। तो बिल्कुल अइसनेच आप मन ला सेकना है, ठीक है ना। चलो मैं आप मन ला दिखात हूँ फिर। ते देखो संगवारी हो, सबो हमर साबूदाना के बड़ा बन के हो गे तैयार। देख सकथव आप मन ह, जल्दी जल्दी आप मन बनाओ। त देखो संगवारी हो, हमर साबूदाना के बड़ा ह बन के हो गे तैयार, वो भी बहुत आसान तरीका से। त कैसे लगिस आप मन ला मोर आज के वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। पसंद आइस होही त लाइक करू, शेयर करू ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब।